हेलो फ्रेंड, वेलकम टू निजुक्ति ओडिशा यूट्यूब चैनल। नॉर्थ ईस्टर्न रेलवे तरफ अप्रेंटिसशिप पोस्ट रो वैकेंसी बाहरी एही पोस्ट को आपण अप्लाई केमिति करिवे स्टेप बाय स्टेप प्रोसेस मु आपन बतेबी। ता पूर्व जदि आपण ए चैनल ले नुवा अछंती ए चैनल को सब्सक्राइब करनियंतु और बेल आइकन प्रेस करबा को भूलंतु। चलंतु ए पोस्ट को आपण केमिति अप्लाई करिवे स्टेप बाय स्टेप जानिबा। फ्रेंड ये जो देखुंती ई निजुक्ति.in निजुक्ति ओडिशा रो ऑफिशियल वेबसाइट अछि। वीडियो डिस्क्रिप्शन ना लिंक अछि, डायरेक्ट क्लिक करिवे आपण सोस्टे पहुंच पारिबे। नचेत आपण गूगल ले सर्च करि पारिबे ई निजुक्ति.in। जो आपण प्रथम आसीबो सेस्टे क्लिक करी आपण आसी पोस्ट रे पहुंच पारिबे। एठी आपण शो करछि रेलवे आरआरसी एनईआर अप्रेंटिस रिक्रूटमेंट 2024 नोटिफिकेशन शो करछि। एही पोस्ट को अप्लाई करिया पे कोन एलिजिबिलिटी क्राइटेरिया रहिछि डिटेल्स आपण चेक आउट करि पारिबे। टोटल नंबर ऑफ पोस्ट रो वैकेंसी होइछि 11 से 4टा पोस्ट रो वैकेंसी रहिछि। ऑनलाइन अप्लाई जो स्टार्ट है 12/6/2024 स्टार्ट है, लास्ट डेट 11/7/2024 से रहइबो। 18-24 वर्ष पर्यंत आपण एलिजिबिलिटी आपण अप्लाई करि पारिबे। एप्लीकेशन फी आपण रखा है आपण 10+ आईटीआई आपण यदि ए ट्रेड रे करथिबे जो ट्रेड पे आपण वैकेंसी रहिछि परथले आपण अप्लाई करि पारिबे। अप्लाई करिया पे आपण अप्लाई लिंक शो करछि, आरे पे आपण क्लिक करि पारिबे। ऑफिशियल नोटिफिकेशन पढिया पे आपण आरे पे क्लिक करी ऑफिशियल नोटिफिकेशन डाउनलोड करी भला रीड आउट करि पारिबे। अप्लाई करिया पे अप्लाई लिंक शो करछि, आरे पे आपण क्लिक करिबे। क्लिक कला पर ए पेज टा आपण ओपन हे जेबे शो करछि रेलवे रिक्रूटमेंट सेल नॉर्थ ईस्टर्न रेलवे गोरखपुर आपण शो करछि। फर्स्ट आपण को रजिस्ट्रेशन करया पड़ो। रजिस्ट्रेशन ऊपर ऑनलाइन रजिस्ट्रेशन ऊपर आपण क्लिक करी कला पर एक्ट अप्रेंटिस ट्रेनिंग नोटिफिकेशन 2024-25 आपण शो करिवो। को यूनिट रे केते केते वैकेंसी रहिछि आपण डिटेल्स आपण चेक आउट करि पारिबे। को वर्कशॉप रे केते कैटेगरी जे वैकेंसी रहिछि आपण डिटेल्स चेक आउट करि पारिबे। तो ग्रुप आपण स्क्रॉल करि भलो भाबरे आपण पढिनले आई हैव रीड ऑल द इंस्ट्रक्शन केयरफुली आपण टिक करिवे। तापर आपण प्रोसीड ऊपर क्लिक करिवे। प्रोसीड ऊपर क्लिक कला परे आपन रजिस्ट्रेशन पेज आपन ओपन हे जिवो। सिलेक्टेड आपन को ट्रेड रे आईटीआई करछंती फिटर वेल्डर इलेक्ट्रिशियन कार्पेंटर पेंटर जो थरे आपन करछन आपन सेटा सिलेक्ट करिवे। तापर आपन नेक्स्ट ऊपर क्लिक करिवे। नेक्स्ट ऊपर क्लिक कला परे आपन शो कोर्स आर यू डिफरेंटली एबल्ड आपन पीडब्ल्यू कैटेगरी हेथिबे तार आपन यस ऊपर क्लिक करिवे। आपनकर 40% एबव आपनकर रहिछि आपन यस ऊपर क्लिक करिवे। 9 नो ऊपर क्लिक करिवे 40% एबव अछि यस ऊपर क्लिक करिवे। तापर नेक्स्ट ऊपर क्लिक करिवे। जदि आपण डिफरेंट एबल्ड पीडब्ल्यू कैटेगरी हे नथिबे नो ऊपर क्लिक करिवे। तापर आपण नेक्स्ट ऊपर क्लिक करिवे। ट्रेड आपनकर जो ट्रेड सिलेक्ट करथिन ट्रेड आपण शो करिवो। आर यू डिफरेंट एबल्ड आपण यस न करथि आपण शो करिवो। तापर आपण कंटिन्यू ऊपर क्लिक करिवे। कंटिन्यू ऊपर क्लिक कला परे आपण एप्लीकेशन फॉर्म आपण ओपन हे जी। कैंडिडेट नेम जहा आपण मेडिकल सर्टिफिकेट जहा आपण फुल नेम रहिछि फुल नेम एंटर करिवे। जेंडर आपण कोन रहिछि मेल फीमेल जहा आपण जेंडर सिलेक्ट करिवे। ईमेल आईडी वैलिड ईमेल आईडी आपण एंटर करिवे। से ईमेल आईडी आउथरा आपण कंफर्म करिवे। फादर्स नेम देबे। रिलीजन आपण कोन रहिछि रिलीजन हिंदू मुस्लिम क्रिश्चियन जहा आपण सिलेक्ट करिवे। मदर्स नेम एंटर करिवे। कम्युनिटी आपण कोन रहिछि जनरल ओबीसी एससी एसटी ईडब्ल्यूएस जहा आपण कम्युनिटी रहिछि कम्युनिटी आपण सिलेक्ट करिवे। आधार कार्ड नंबर आपण एंटर करिवे। मोबाइल नंबर देबे। आर यू वन एक्स सर्विस आपण एक्स सर्विस हेतु यस न आपण करि परिबे। कन्फर्मेशन मोबाइल नंबर देले मोबाइल नंबर आउथरा आपण कंफर्म करिवे। आर यू वार्ड ऑफ एनी ऑफ द फॉलोइंग आटे आपण चिल्ड्रन ऑफ एक्स सर्विस ने हेतले आपण सिलेक्ट करिवे। चिल्ड्रन ऑफ सर्विस जवान हेतले आपण सिलेक्ट करिवे। आपण किछि नथिबे तले आपण नॉन ऑफ सिलेक्ट करिवे। नियर सॉल्यूशन आपण कोड रहि नियर सॉल्यूशन आपण एंटर करिवे। डेट ऑफ बर्थ एटा आपण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट डेट मंथ आपण ईयर आपण सिलेक्ट करिवे। को ईयर आपण जन्म होइछ ईयर आपण सिलेक्ट करिवे। एड्रेस फॉर कम्युनिकेशन एठी आपण प्रेजेंट एड्रेस आपण भरिवे। लाइन 1 आपण आर्ट पोस्ट डिस्ट्रिक्ट आपण सिलेक्ट करिवे। सिटी टाउन विलेज नेम आपण एंटर करिवे। स्टेट आपण कोन रहि स्टेट आपण ओडिशा स्टेट सिलेक्ट करिवे। डिस्ट्रिक्ट आपण कोन रहिछि डिस्ट्रिक्ट आपण सिलेक्ट करिवे। जहा आपण पिन कोड रहिछि पिन कोड आपण एंटर करिवे। परमानेंट एड्रेस आपण भरिवे। साइट आपण शो कोछि सेम एज कम्युनिकेशन एड्रेस। आपण एई जो प्रेजेंट एड्रेस आपण भरले से प्रेजेंट एड्रेस आपण परमानेंट एड्रेस सेम अछि बॉक्स टिक करिवे। दीटा एड्रेस आपण सेम हे अलग अलग अछि बॉक्स टिक करिवे नै। परमानेंट एड्रेस आउथरा आपण भरिवे। 10th क्लास इंफॉर्मेशन 10th रो डिटेल्स भरिवे आपण एठी। मैट्रिक 10th रोल नंबर 10th जो रोल नंबर अछि 10th रोल नंबर आपण एंटर करिवे। मैट्रिक रे बोर्ड आपण कोन रहिछि बोर्ड आपण गठी बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन ओडिशा आपण एठी सिलेक्ट करिवे। बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन आपण शो करछि बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन ओडिशा आपण सिलेक्ट करिवे। जहा बोर्ड आपण रहिछि आपण सिलेक्ट करिवे। मैट्रिक 10th मार्क ऑफ केते मार्क आपण सिक्योर कइसन 10th रे मार्क आपण देबे। मार्क मैक्सिमम आपण केते थला मैक्सिमम मार्क आपण एठी एंटर करिवे। पर्सनल आपण ऑटोमेटिक काउंट हे आसीबो। को ईयर आपण पास आउट ले 10th आपण को ईयर आपण पास आउट हेले पास आउट ईयर आपण सिलेक्ट करिवे। आईटीआई इन्फॉर्मेशन आपण भरिवे। आईटीआई सर्टिफिकेट नंबर देबे। नेम ऑफ आईटीआई इंस्टीट्यूट को इंस्टीट्यूट आपण आईटीआई करछन से इंस्टीट्यूट नाम लिखिबे। को ईयर आपण पास आउट हेले आईटीआई पास आउट ईयर आपण
सिलेक्ट करेंगे आईटीआई मार्क ऑप्टेन केते मार्क आपण ऑप्टेन कहछन आईटीआई मार्क केते मार्क रखछन मैक्सिमम मार्क आपण आईटीआई केते थला परसेंट आपण ऑटोमेटिक काउंट हे आजु डी क्लास ना भलो रे पढ नेबे टिक करिवे वैलिड कैप्चा कैप्चा दोछन कैप्चा आपण फिल करिवे तापर आपण कंटिन्यू ऊपर क्लिक करिवे कंटिन्यू ऊपर क्लिक कला पर जहा जहा आपण एप्लीकेशन फॉर्म में भले आपण सो प्रीव्यू हिजो भलो चेकआउट करना मित्र उतर स्क्रॉल करिवे एठी आपण शो कोर्स यस ऑल डाटा इज करेक्ट आई वांट टू सबमिट माय फॉर्म आपण जहा डाटा आपण फिल अप करले आपण करेक्ट अछि आपण फर्स्ट ऑप्शन चूज करिवे यदि आपनकर सेकंड ऑप्शन आपण एडिट करछि सेकंड ऑप्शन आपण चूज करिवे आपण हिसाब आपण चूज करिवे तापर आपण सबमिट ऊपर क्लिक करिवे सबमिट ऊपर क्लिक कला पर आपनकर डियर कैंडिडेट आपण नाम शो करिवो रजिस्टर नंबर आपण डाउन कर रखिनेबे पासवर्ड आपण शो करिवो पासवर्ड आपण डाउन कर रखिनेबे आपण ये ईमेल आईडी आपनकर मोबाइल नंबर शो करिवो क्लिक हियर टू लॉगिन ऊपर आपण क्लिक करिवे क्लिक हियर टू लॉगिन ऊपर क्लिक कला पर आपण लॉगिन पेज आपण ओपन हे जिवो एठी आपनकर रजिस्टर करसला पर आपण लॉगिन पेज आपण लॉगिन करिवे जहां आपण रजिस्टर नंबर शो करतो रजिस्टर नंबर डाउन कर रखिबे रजिस्टर नंबर आपण एंटर करिवे जहां आपण पासवर्ड करतो पासवर्ड देबे लॉगिन ऊपर क्लिक करी आपण लॉगिन करनेबे लॉगिन करला पळे आपण अकाउंट लॉगिन हे छि बट ना को ट्रेड पे अप्लाई कोसनी डिटेल्स आपण जा भरना आपण शो करिवो कंप्लीट एप्लीकेशन रे स्टेटस आपण नॉट फुल रजिस्टर आपण शो करछि कंप्लीट एप्लीकेशन ऊपर आपण क्लिक करी कंप्लीट एप्लीकेशन ऊपर क्लिक करला परे आपण ना शो करिवो यूनिट प्रेफरेंस देबे को यूनिट आपण दे जॉइनिंग करछली को यूनिट आपण फर्स्ट प्रेफरेंस देबे को यूनिट फर्स्ट जॉइन करिवे आपण यूनिट प्रेफरेंस आपण इसरा आपण सब यूनिट प्रेफरेंस आपण दे देबे जो यूनिट सब वैकेंसी रही छि सीरियल रही आपण यूनिट प्रेफरेंस आपण एंटर करिवे तापर आपण कंटिन्यू ऊपर क्लिक करिवे एटा आपण ओके ऊपर क्लिक करिवे ओके ऊपर क्लिक कला परे आपण अपलोड लेटेस्ट कलर फोटोग्राफ फ्रंट पेज सिग्नेचर डॉक्यूमेंट एटा आपण कलर फोटोग्राफ आपण सिग्नेचर आपण डॉक्यूमेंट जा मागिबो आपण अपलोड करिवे फोटोग्राफ रो साइज रहबा दरकार 50 के भीतर साइज रहबा दरकार जेपीजी पीएनजी ले आपण सपोर्ट करिवो सिग्नेचर साइज सेंटर 50 के भीतर साइज रहबा दरकार सेम फॉर्मेट रहबा दरकार डॉक्यूमेंट जो आपण अपलोड करिवे आपण पीडीएफ फॉर्मेट रहबा दरकार 5 केबी रो 300 के भीतर साइज रेले आपण सपोर्ट करिवो एठी आपण कलर फोटोग्राफ आपण अपलोड करिवे चूज फाइल पर क्लिक करी फोटोग्राफ अपलोड करिवे एठी आपण सिग्नेचर अपलोड करिवे चूज फाइल पर क्लिक करी सिग्नेचर अपलोड करिवे 10th रो मार्कशीट आपण अपलोड करिवे आईडी सर्टिफिकेट आपण अपलोड करिवे अपलोड सर्टिफिकेट आपण एसटी एससी ओबीसी के आपण पीडब्ल्यू कार्ड हेइथिबे चूज करते आपण कास्ट सर्टिफिकेट आपण अपलोड करिवे अपलोड पर क्लिक करी आपण प्रीव्यू सब आपण सब देखि नेबे अपलोड पर क्लिक कला परे आपण शो करिवो डॉक्यूमेंट सक्सेसफुल अपलोड आपण शो होला आपण पे करे अछि आपण ओनली जो कि ओबीसी कार्ड हेइथे तला आपण 100 टका एप्लीकेशन फी पे करे करबे आपण एससी एसटी आपण पीडब्ल्यू कार्ड के वुमेन्स कार्ड हेइथे तला आपण डायरेक्ट आपण एप्लीकेशन आपण प्रिंट करे आपण ऑप्शन आसीबे पे नाउ शो कोछि पे नाउ ऊपर आपण क्लिक करी पे नाउ ऊपर क्लिक कला परे एसबीआई ई पे आपण ओपन हि जिवो डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड प्रीपेड कार्ड थ्रू आपण करि परिबे नेट बैंकिंग यूपीआई फोन पे गूगल पे आपण वीवी पे थ्रू आपण करि परिबे नले एनईएफटी थ्रू आपण करि परिबे जो ऑप्शन स्क्रॉल होछि से ऑप्शन आपण क्लिक करिवे आपण डेबिट कार्ड के क्रेडिट कार्ड चूज करिवे कार्ड डिटेल्स भरिबे पे नाउ ऊपर आपण क्लिक करिवे पे नाउ ऊपर क्लिक कला परे पेमेंट आपनकर वेरीफाई हो पेमेंट वेरीफाई हो पेमेंट सबमिट हि जिवो पेमेंट सबमिट हे गला परे आपनको मेन पेज को रिडायरेक्ट कर दियो मेन पेज रे आपण एप्लीकेशन फॉर्म को डाउनलोड करे आपण ऑप्शन आसी एप्लीकेशन फॉर्म को डाउनलोड करी प्रिंट करी आपण पाखरे रखि नेबे नॉर्थ ईस्टर्न रेलवे तरफ रो अप्रेंटिसशिप पोस्ट को आपण केमिति अप्लाई करिवे स्टेप बाय स्टेप प्रोसेस म आपण बतै सारि छी जदि आपण मन रे किछि डाउट अछि कमेंट सेक्शन रे पचांतो ए वीडियो आपण भल लागितले वीडियो को लाइक करंतो आपण फ्रेंड मान से शेयर करंतो ए चैनल को सब्सक्राइब करिया भूलंतुनी धन्यवाद।